बिल्कुल जो अज बलदियाती इलेक्शन जो मरलो जो वो बिल्कुल कंप्लीट थी चुको है। इन वक्त असी सिंधी वसंदी इलाके सचल गोठ में मौजूद आयूँ जिते MQM के बाइकाट का पाकिस्तान पीपल्स पार्टी जमायत इस्लामी PTI वारा मैदान में लथल है। इन वक्त अस कराची जे जो अल्हम्दुलिल्लाह अवाम असां ते एतमाद कियो। तव्हां पाण ॾिठो त अवाम असांजो हिकिड़ो बूथ भी लूज़ करण कोन ॾिनो। अल्हम्दुलिल्लाह हर बूथ तां असां लीड आई आहे मुखालिफ़न के। त इंशाअल्लाह अवाम असां ते एतमाद कियो आहे त उन एतमाद ते भरपूर लहंदासीं। उन जेके उम्मीदूं आहिनि उन जा जेके तरक़ियाती कम आहिनि उन्हनि ते पूरो लहंदासीं, पूरा करे ॾेखारींदासीं इंशाअल्लाह। UC 3 में बीठल आयूँ जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी के उम्मीदवार वही अक्सरियत से कामयाबी माणी है। अचो था संदसि उन्हनि सां असीं ॻाल्हि ॿोल कयूं था त उन्हनि जो जेको केतिरी महिनत हुई, केतिरी जदोजहद हुई ऐं संदसि ॿिनि पार्टियुनि खां उन्हनि जो अॼु जो जेको आहे ही जेको अहम किरदारु जेको हिते नौजवाननि जो रहियो आहे, लेडीज़ ऐं हर तबिके जो माण्हू अची करे वोट कास्ट करे वियो आहे। छा हू मैसेज ॾियणु तव्हांजो? सभ खां पहिरियां त मां अलाह साईं लख किरोड़ सन जंहिं असांखे अहिड़ी कामयाबी अदा कई आहे। ऐं उन खां पोइ मां पंहिंजे वोटरनि जो स्पेशली शाहनवाज़ शरगोट जे वोटरनि जो, मोहम्मद खान ॻोठ जे वोटरनि जो ऐं जेके मुंहिंजे वार्ड में वोटर आहिनि उन्हनि जो जेको मूंसां साथ रहियो आहे। ऐं उहो सिर्फ़ु मां इहो न आहे त हिन जनवरी जी 15 तारीख़ खां पर 24 जुलाई खां वठी मुसलसल इन्हनि जो साथ रहियो आहे। ऐं उन्हनि जे साथ सां अॼु असांखे इहा फतह बि थी आहे। ऐं लख किरोड़ एहसान आहिनि जेके बि असां एम खणी निकिता आहियूं, जेको बि असां मैसेज ॾिनो हो पंहिंजी कैंपेन में, इंशाअल्लाह ताला उन मैसेज ते क़ाइमु आहियूं, उन एम ते क़ाइमु आहियूं ऐं उनखे अॻिते खणी हिन पूरी UC खे हिकु मॉडल UC ठाहींदासीं। ऐं इंशाअल्लाह ताला इहो जेको साथ असांखे मिलियो आहे इहो क़ाइमु ऐं दाइमु रहंदो। अदा सभ खां पहिरियां मां पंहिंजी पीपल्स पार्टी पंहिंजे हुर मुजाहिद असांजे सरबराह आसिफ ज़रदारी साहब, पंहिंजे चेयरमैन यंग चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, बीबी आसफ़ा, बीबी बख्तावर साहिबा ऐं पीपल्स पार्टी जी पूरी क़यादत के पंहिंजे दिल जी गहराइनि सां लख लख मुबारकूं ॾियां थी। ऐं असांजी UC 3 जे चेयरमैन अदा ताज वसाण, अदा राशिद खासकेली साहब ऐं असां जिथे बीठा आहियूं उतां जे काउंसलर अदा परवेज़ राजपर साहब के पूरी लेडीज़ विंग जे तरफ़ां तमामु घणियूं मुबारकूं। ऐं तव्हां पुछो त जोश कीअं हुयो? तमामु बहितरीनु हुयो। सुबुह सां ई वोटर आया ऐं वोटरनि पंहिंजा वोट कास्ट कया। माण्हुनि जे बाइकाट करण जे बावजूदि हिकिड़ो स्मूथ वे में वोट कास्ट कनि पिया ॾाढो सुठे तरीक़े सां ऐं वॾी भारी अक्सरियत सां UC 3 मां असां पीपल्स पार्टी वारा खटे विया आहियूं। शायदि असांजे MLA या MP जे एतिरी ख़ुशी न थींदी आहे जेतिरी असांजी राशिद ख़ासकेली साहब ऐं ताज मोहम्मद वसाण साहब, ख़ासि करे असांजे परवेज़ राजपर साहब। हिननि जी कामयाबी हे सॼे ॻोठ जी, सॼी UC जी कामयाबी आहे। अॼु सॼो ईअं सम्झो त भुट्टे आज़म जी कामयाबी आहे। कराची जे अंदरि इंशाअल्लाह ताला मेयर जेको आहे उहो कराची में भुट्टे आज़म जो थींदो। भुट्टो ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जा फॉलोअर थींदा हिते। अॼु सर असां पुरजोश आहियूं ऐं वॾा ख़ुशि आहियूं ऐं असांखे पक हुई त पाकिस्तान पीपल्स पार्टी पूरी कराचीअ में छा पूरी सिंध में खटंदी ऐं इंशाअल्लाह पहिरियां बि पीपल्स पार्टी कम कया आहिनि। हींअर बि असां पुर में आहियूं त पीपल्स पार्टी हिन पूरी कराचीअ खे छा पूरी सिंध खे इंशाअल्लाह मॉडल विलेज ठाहींदी ऐं बहितरीन जेके कम हली रहिया आहिनि इहे हिन जी क़यादत जे कम कराया आहिनि। ऐं इंशाअल्लाह हाणे बि जेको आहे मेयर जेको थींदो पाकिस्तान पीपल्स पार्टी जो थींदो। तमामु दोस्तनि खे, तमामु ॻोठ वारनि खे, तमामु अवाम खे मुबारक हुजे जो वॾे मार्जन सां ताज मोहम्मद वसाण साहब, राशिद ख़ासकेली साहब ऐं परवेज़ राजपर साहब खटियो आहे। ऐं जिन दोस्तनि हिन ॻोठ वारनि अवाम उन्हनि खे साथ ॾिनो आहे इंशाअल्लाह उन्हनि जी उमेदुनि ते पूरो लहंदा। ऐं जेके असांजा दोस्त जेके खटे आया आहिनि हिन वक़्तु ऐं इंशाअल्लाह असांजा हिननि में पूरो उमेद आहियूं त जीअं असांजे शाहनवाज़ शरगोट जा जेके बि मसइला हूंदा उहे हल कंदा। तीर माण्हुनि खां कोन विसरंदो। तीर हमेशह ग़रीब आवाम जे लाइ ई कमु कयो आहे। इंशाअल्लाह अॻिते बि पाकिस्तान पीपल्स पार्टी खटंदी।